हिरोरे मु कीता पका देले मते जे जे मौसा कामुड़ी बोली ससुरा बाबा आसी कोई दोजी मौसा कामुड़ी बोली सिगरा को बसी गले को फोन करले मैना पाखे तो तू गन को मौसा को फोन दे। कीता पका देले जे जे मते देला सब ये सोनालिसा दे भौणी रा गोटे झीटा है पुणी सोनालिसा भौणी दी दिन लाइन हाँ मत सोनालिसा मुझे जाओ जे जे मतलब फोन जे ना मौसा खोई तो मौसा कामुड़ी बोली ओची राग मिश्र नु राग लग हाथ माद केमती खाऊ मौसा सुंदर पिला ना घर सुंदर आ कोन गेलु हटाटी कामुड़ी बोली ये दाई छिया त दाउ जा ना ये त खा खा मौसा दे बाउना हबरे बाहा दे खाऊ ए बावनटी मौसा दे खा मौसा दे दर्शन आगे से बाउना हबरे ना मौसा खाली मौसा आगे तार सजे बा हाते दे সেটা সবু মাইবে মানে ময়না তো এমিতি না তা পুଅ করে ତା ନଜର ଉତାରିବୁ ସବୁ ନଜର ପକେଇ ନେଇଥିବେ ହଁ ନଜର ପକାଇ ସମତେ ତାକୁ ଝାଡ଼ି ବାପାଙ୍କୁ କହିବୁ ସେ ନିରୁପତି ବୁଢ଼ୀ ଆଜ ତା ସ୍ୱାମୀ କରି ଆଇନି हां କିଏ ନିରୁପତି ବୁଢ଼ୀ ଏଇ माया बुढ़ा कौन ହଁ ଘରଟି କି ନେଇ ବଜାତେ ମା ଆଉ ଭାଇ ପୁଅ ବାହାର କରି ଡ୍ରେସ୍ ରେ ମତେ ପଚାରୁଛି ମଇନା କଥା ପଚାରି ହେଲା ମୁଁ କହୁନି ମଝିଆଣି ଝିଅକୁ ଏସାଲେ ବାହାର କରି ମୁଁ କହିଲି ମଝିଆଣି ଝିଅ ବାହା ସରିଲାଣି ଆର ବର୍ଷଠୁ ନା କ'ଣ ମୁଁ କହିଲି ସେ ଦୁଇଟା